सदर कले जीवक चली जाए ना ना जमीन मत रखा पड़ो कहीं प्रथम देखार भल पाई सारी हाँ डाकवा पड़ो जे किंतु एपर्यंत नाम मत जानी परिचय मत एपर्यंत जानी हेले कौन डाकबी कौन हाँ डाकबी जीवक मु निश्चय डाकबी कौन कहला ए रसिका आले मो नाम रसिका बजका किछि नुह म ताले कोन हम मो नाटा होछि चंद्रकांत नाटा मत केते सुंदर हेछि म सुंदर हबन चेहरा केते बेले तो सुंदर हेछि नाटा कोन असुंदर हेता बुझि पारिला चंद्रकांत तमक थट्टा कर तम मुंड कण मोक थळ पछिलानी अरे कहबी परा मो नाम सोनो बोली कह पे बार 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 मते डाकछ मो नाटा होची चंद्रकांत बुझिल आउ एटा लेखि की रख आउ थरे जदी डाकिछ देखिबो मोर असली रिपोर्ट कोन देखिबी कहबी ना ना देखि दउनो देखेई देवी देखि दउनो नहीं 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 आज देखेबी ना आउ केबे देखेबी हला आज देखो अरे कहली पर देखे परबिनी जा देखे दो न मु तम का जमार देखबिनी हला देखो डाकवा पड़ो डाकबी निश्चय मु रसिका तम का के थतर कहबी नाय नाय के थतर कहबी मो नाम सुनो बोली कह पे बार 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 ए गाजिका ए पटुकुर देई देबी एका थर को सही सही बुझी पार बाजे जट ए रात का मार भाई आए रसिका धारा मोहता दिया कोलार वासी के क्या हा करबी हाथ को काटी की नहीं जीवी बुझी पारिलो हाथरा काटी के नहीं जीवो हां ए हाथरा को नेलेबा कोन करबो जी अच्छा पूरा शरीर को नहीं जाउनो दरकार ना तम शरीर जाओ मो शरीर दरकार नहीं जमारो नु ए तुम के बुझना आशा मोपसा रसिका धारा मोहता आशा
तुमको भल पाउछ प्रेम करछ बले तमा पछपरे चाबुड़ी न आलो ए राखी तमे जेते जाबुड़ी धरले सुथा मु तमर कदापि हेइ परबेनी बुझि पारिला देखो तमे काहे बुझि पारिन मु तुमको सत कहूची प्रथम देखरो देवता बरे मानि सारिछि आलो ए दरकार लाई तम पर प्रेम आ तम पर भक्ति को हैला सत कहूची तो ना तुमे मो देवता मो पुजारी थारे कहू ना तमे जन मन कर दबो हां तार मो बेसखे मोरे भला हबो एथार तमे सठिक रास्ता रे जाइछ हइलो ए राखी आर तमे बिच खाई मले केते शरीर केते मोर कंटा जाउछ मोर कोन प्रकार क्षति बिन बुझि परला ए गोटे छपिला मरि जीव बे कहूची अच्छा आ तमे ताको अटकेबो चेष्टा करू ना मो पुणी कोन पे अटकेबी नहीं नहीं मो पुणी कोन पे अटकेबी जाऊ न बरं तमे मरि गले मु बहुत खुशी भी बुझि पारिला मां मु मरि गले तमे खुशी अब्बा बहुत ए प्रकृति तमे मनिष न कोन मो के मु नाइलो राखी मनिष नु हम मु तो केवल मनिष को परि देखा जाय तारे कोन तमे प्रकृतरे मु होछि गटिए तमने जानी गली तमे जनक गोटे कोन तमने तमे होछ गोटे बलदा ए मु बाला बाला के जिनु हमा मु जानी गली तमे छ गोटे बलदा अरे कहली पर सेटा कहि देली ना तमे छ गोटे बलदा सेमेती कहिबोनी तमे छ गोटे बलदा ए चुप करा ए बलदा ए बलदा चुप करा गो ए बलदा आउ थरे दो ए बलदा पहिले मु कर तुमको गाई कहची मते बड़ कहू जे हां मते गाई कहू ना केते बड़ बना तमे गोटे बलदा संड हले मु गोटे गाई केते बड़ बना देख रे बापा केमिति निर्लज छटा निजक गोटे गाई आ मते गोटे बलद संध कहू आस सिंहल ढे करिबा गड़ाड़ीबा मोर सहित कोन सिंगल लड़े पारिबनी ए पारिबनी अरे टिके बाबुन कोन भाभी तमे गोटे बलद संड हले मो गोटे गाई केते सुंदर सुंदर बाछड़ी गुड़ा खाइ पिना आलो तुमको लाज लागनी कथा रे कहते दूर भाभी सालनी आलो ए राखी दरकार नै तम पर डाहळा गाई आ तम ठरसे जन्म न छुबा बाछुरी गुडा कहला काहे के मो बाछड़ी गुड़ा को तो पछारे पछा बुड़ी पारी बुड़ी वादा पिनु सही कामटा मो द्वारा हे परिबडी तम तो हबनी हां सेति पई तो कोछे मनीष जन्म रे कोन कहू तुमे मते बता पुजारी
ଏବେ ଯଦି ମୁଁ ମରି ଯାଇଥିଲେ ଆରେ ଗୋଟିଏ ଝିଅ ପିଲା ତମ ପୁଅ ପିଲାଙ୍କ ଉପରେ ଚଢିଗଲେ ମରିଯାଆନ୍ତେ। କେତେ କଳେ ବଳେ କହୁଛନ୍ତି ସେ ଫାଙ୍କ ଭିତରୁ ମୋ ଜୀବନଟାକୁ ବଞ୍ଚେଇଲି ମରିଯିବା କଥା କହୁଛ। ତମେ କାହିଁକି ବୁଝିପାରୁନ? ସତରେ ମୁଁ ଝିଅ ପିଲାଟିଏ ତମକୁ ଏତେ ସମୟ ବିତିଗଲା ଏତେ ବାଧ୍ୟ କରୁଛି, ତଥାପି ଗୋଟିଏ ଝିଅର ମନ କଥାକୁ ବୁଝିପାରୁନ। ହ୍ୟାଲୋ ଏରା ଆରେ ତମେ କାହିଁକି ବୁଝିପାରୁନ? ଆରେ ବାଧ୍ୟତା କେବେ ପ୍ରେମ ହୁଏ? ଦେଖ ଦୟାକରି ତମେ ଏଠି ଚାଲିଯାଅ। ତମେ ଯେତେ ବାଧ୍ୟ କଲେ ସେଥା ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଇପାରିବିନି, ବୁଝିବି? ସତ କହୁଛ? ତମେ ସତରେ ମତେ ଭଲ ପାଉନି? ଜମାରୁ ନୁହଁ। ଏତିକି ମଧ୍ୟ ଭଲ ପାଉନି? ଏତିକି ମଧ୍ୟ ନୁହଁ ହେଲା। କଣ ବା କରିବି? ଏତେ ବାଧ୍ୟ କଲା ପରେ ମଧ୍ୟ ତମେ ବୁଝିପାରିନ ମୋ ମନ କଥା। ତାହେଲେ ଏଠି ରହିକି ବା କଣ ଲାଭ? କିଛି ଲାଭ ନାହିଁ। ମୁଁ ଚାଲିଯିବି, ଏଠୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଚାଲିଯିବି। ଯାଅ, କିନ୍ତୁ ମୁଁ ଗଲା ପରେ ତମେ ପସ୍ତେଇବ ହେଲା। ହ୍ୟାଲୋ ହ୍ୟାଲୋ କଣ କହିଲ? ତମେ ଏଠୁ ଗଲା ପରେ ମୁଁ ପୁଣି ପସ୍ତେଇବି? ସେଇଟା ପୁଣି କଣ ପାଇଁ? କଣ ପାଇଁ ମାନେ? ମୋ ଉପରେ ଜଗଣ ତମେ କୋଉଠୁ ପାଇବ? ଦେଖରେ ଏ ବାପା ଆସିଲାରେ ମୋର ଦିବ୍ୟ ସୁନ୍ଦରୀଟା। ହଇଲୋ ଏ ରାଖି ତମ ପରି ସୁନ୍ଦରୀ ଝିଅ ମାନେ ନା ମୋ ପଛରେ ମା ହଜାରେ ହଜାରେ ଏମିତି ଧାଡିରେ ଛିଡାକି ଅଛନ୍ତି, ବୁଝିପାରିଲ? ତମ ଜଣକ ପାଇଁ ହଜାରେ ଝିଅ? ଜଣକ ପାଇଁ ହଜାରେ ଝିଅ। ତମ ଜଣକ ପାଇଁ ଯଦି ହଜାରେ ଝିଅ, ଯେତେ ପୁଅ ମାନେ ଅଛନ୍ତି, ଆଚ୍ଛା ସେ ଉଗ୍ରେ ମାମା ଅଛନ୍ତି, ସେମାନେ କଣ ଗିନି ବଜେଇବେ? ଆଇରେ ତମ କଣ ପୁଅମାନଙ୍କ କଥାରେ ମୁଣ୍ଡ ପଡିବ କେ କହିଲା? ତମେ ଦରକାର ଏଠି ଚାଲିଯାଅ, ବୁଝିଲ? ଆମେ ସେ ହଜାରେ ଝିଅ ଭିତରୁ ସମସ୍ତେ ଭାଗ ବାଣ୍ଟ କରି ଗୋଟେ ଗୋଟେ ନେଇଯିବୁ। ଚାଲିଯିବି। ଯାଅ। ତମେ ଯାଅ ହଜାରେ ଝିଅ ମାନଙ୍କ ପାଖକୁ। ମୁଁ ବି ଯାଉଛି ହେଲା। ଚିରେ ମା ଚିରେ ମା ପଡେ ଯାଉଛି। मते जीवन मार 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 काला बोला अरे यार कौन है ना कौन पे कांदू छ अरे कौन है ची कुह तम पई मोर एते बड़ा घटना घटी जाय छी मो कौन कली तमको मोते जरूर काजरा को मते बोले जाय छी तमर पुनी जरूरी कार्य कौन से जरूरी कार्य टिके कहले सुनिबी से मो जरूरी कार्य जाय की हां मोना जय जुबक को भला पर तमे प्रेम करे अच्छा से मते मते भलो बंद सेठ कोनटा हे गला कोटे गला हां से दिगनु मो मो पर तांको कथा देइतले कोन कथा देइथिलो सेई नय कोला रे आंब वृक्ष तले अपेक्षा करती बाबा तो समय बीती गला मु तांको पाखको जाई ना हेले मो धनटा मो सोनाटा मो गेलुटा हां ए ब्रदर से नई कुला राम बाबूर कतले अच्छा अपेक्षा करती बजे ए ब्रदर मु तांको पाखको जाई ना एबे जदी मु जिबी हां से कोन मते मते छाड़ी दे नहीं जमारो छाड़ी बनी सेदी बादे मने खांदो मार अच्छा
କିନ୍ତୁ ଏସବୁ ଶୁଣିକି ମୋତେ ଆଉ କାନ୍ଦଟା ବଢ଼େଇ ଗଲା। କଣ ମୁଁ ଭଲ ପାଉଛି, ହଁ ପ୍ରେମ କରୁଛି, ହଁ ମାନେ ଜମାରୁ କାନ୍ଦିବିନି କି ଭୟ କରିବିନି। ଭୟ କରି ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯିବି। ତମେ ତା ପାଖକୁ ଯିବ? ହଁ। ଆଚ୍ଛା, ଆଉ ତାପରେ କଣ କରିବ? ହାତରେ ହାତ ରଖିବି। ଆରେ ବାପରେ, ହାତରେ ହାତ ପୁଣି ରଖିବ? ହଁ। ହଉ ହେଲା, ଆଉ ତାପରେ କଣ କରିବ? ତାପରେ ହଁ ତାପରେ ଛାତିରେ ଛାତି ମିଶେଇବି। ଇଲୋ ବଉଲୋ, କହିଲା କଣ ଛାତିରେ ପୁଣି ଛାତିକୁ ମିଶେଇବ? ହଉ ହେଲା, ଆଉ ଆଗ କଣ କରିବା କୁହ କୁହ? ତାପରେ କଣ କରିବି ଏ କଥା କଣ ତୁମକୁ ଜଣା? ଆଲୋ ଜାଣିନି ବୋଲି ତ ପଚାରୁଛି, ଶୀଘ୍ର କୁହ ମ, ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ହଉନି। ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ହଉନି? ହଁ। ଏ କଣ? ତାପରେ ନା, ହଁ ତାପରେ ନା, ହଁ ତାପରେ ନା, ଆରେ କୁହ ମ। ଓଠରେ ଓଠ ମିଶେଇବି। କଣ କହିଲ? ଓଠରେ ପୁଣି ଓଠ? ସେଇଟା ପୁଣି ମୁଁ ଥାଉ ଥାଉ, ଆଲୋ ରଖି, ଓଠରେ ଓଠ ମିଶେଇବ? କାହିଁକି ମୋତେ ହାତ ଉଠଉଛ? କଣ ଦେଖ, କାହିଁକି ହାତ ଉଠେଇଲି କହିବି? କାହିଁକି ହାତ ଉଠେଇଲି କହିବି? କୋଉ ଅଧିକାରୀ ହାତ ଉଠେଇଲି କହିବି? କୋଉ ଅଧିକାରୀ ହାତ ଉଠେଇଲ? ଭଲ ପାଇବା ଅଧିକାର, ମାନେ ପ୍ରେମ କରିବା ଅଧିକାର। ମାନେ ମୁଁ ନା, ତମେ ତମକୁ ମତେ ଏ ରାତି ଭଲ ପାଉଛି ଏ ମା। କଣ ହେଲା? କଣ ପାଇଁ ହସୁଛ? ଆରେ କଣ ହେଲା? ସତରେ ମତେ ଭଲ ପା। ଆରେ ମୁଁ ସତରେ ତମକୁ ଭଲ ପାଏ। ତମ କଥା ଶୁଣିକି ଆଜି ମୁଁ ବହୁତ ଖୁସି। ଆଚ୍ଛା, ଜାଣିଛ କଣ? ମୁଁ ସବୁ ଯାହା କହୁଥିଲି ନା, ମୁଁ ଭଲ ପାଇବା ମୋ ପ୍ରେମିକ ନାଇଁ କୁଲା ଆମ କଥା। ଆଚ୍ଛା, ସେସବୁ ନା ମିଛ ହିଁ ମିଛ, ସବୁ ମିଛ। ପ୍ରକୃତ ସତଟା ହଉଛି କଣ? ମୁଁ ମଧ୍ୟ ତମକୁ ଭଲ ପାଏ। प्रिया से तारा गुड़ाक देखुचे ना, से तारा मध्य तम नाटा लिखि दे सारिछि। मो ना हृदय मध्य तम नाटा लिखि दे सारिछि। अच्छा ए साथी हां प्रिया जन्नरे लिखिछि तमरी ना। हाथ धरी बाट चालुथिबो टिके टिके भल पाउथिबो। ए हाथ धरी बाट चालुथिबो टिके टिके भल पाउथिबो। हेमिति रहिबा जीवन सदा, हेमिति रहिबा जीवन सदा, तुम छाई मते छोथिबो छोथिबो छोथिबो। जन्नरे लिखिछि ना तारारे लिखिछि ना छातीरे लिखिछि मो। हे प्रिया love you
love you